अंश रिकॉर्डिंग स्टूडियो माझागढ़ गोपालगंज। कुछ गोइल कुछ जाता कुछ जाए वाला बा। कुछ गोइल कुछ जाता कुछ जाए वाला बा। हमरा सिलावा के माटी आज कोड़ाए वाला बा। काल्हे दोसरे कौनो लेके ओके जाए वाला बा। कुछ गोइल कुछ जाता कुछ जाए वाला बा। हमरा मौलिया के माटी आज कोड़ाए वाला बा। काल्हे दोसरे कौनो डोली मिल जाए वाला बा। अंश रिकॉर्डिंग स्टूडियो माझागढ़ गोपालगंज। अब ना कहियो भी ओकरा से बात होई हो। छोड़ के जाई तो दीवानाइया नाथ होई हो। अब ना कहियो भी ओकरा से बात होई हो। छोड़ के जाई तो दीवानाइया नाथ होई हो। आप रखी उ खयाल हम चल जाइब शमशान। आप रखी उ खयाल हम चल जाइब शमशान। केतना दूर जोइहे प्यार ना ओराए वाला बा। हमरा सिलावा के माटी आज कोड़ाए वाला बा। अंश रिकॉर्डिंग स्टूडियो माझागढ़ गोपालगंज। अपना हाथल करे जावा के सिही कोई से उना सोचती राही राजा जी कोई से। अपना हाथल करे जावा के सिही कोई से उना सोचती राही राजा जी कोई से। सुन सुन रंजन नानक सोच के माथा जाता सोना। सुन सुन रंजन नानक सोच के माथा जाता सोना। हमरा गर्दन में फंसरी डलाए वाला बा। हमरा सिलावा के माटी आज कोड़ाए वाला बा। कुछ गोइल कुछ जाता कुछ जाए वाला बा। हमरा मौलिया के माटी आज कोड़ाए वाला बा। काल्हे दोसरे कौनो डोली मिल जाए वाला बा।